आरती। जय सद्गुरु स्वामी प्रभु, जय सद्गुरु स्वामी। आरती नित्य उतारो अखंड सुख पामी। जय सद्गुरु स्वामी। अलख पुरुष छो आप, अद्वैत रूप रहता। नाथ निरंजन निरख्या, ब्रह्म ज्योति परखा। जय सद्गुरु स्वामी। प्रेम तणो प्रकाश, घट घट व्यापक छो। ओहम सोहम माही, देवाधिदेवा। जय सद्गुरु स्वामी। सहस्त्र कमळनी माय, निरंजन नूर प्रगट्या। सर्जनहार छो स्वामी, आप छो अविनाशी। जय सद्गुरु स्वामी। घंटारवना नाद, दिल में ज्योति थई। झीणी झालर वागे, गुरु गम ज्ञान जलई। जय सद्गुरु स्वामी। चरण कमळनी माय, बिरल गुण गावे। बटुकनाथ दयाळु, बटुकनाथ दयाळु, अमृत रस पावे। जय सद्गुरु स्वामी। सद्गुरु कृपाथी प्रगट થયેલ આ દિવ્ય આરતી છે। આ દિવ્યનો રાગ અને આ આરતી ભીતરની આરતી છે। આ આરતીનો તત્વાર્થ નો એક લોંગ વિડીયો પણ સદગુરુ ચૈતન્ય ચેનલ પર અપલોડ કરેલ છે, તો એની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપું છું। આરતી અને તત્વાર્થ।